आ तो भाई गुड्डू, वो भेज दीजिए, गुड्डू भेज दो। हाँ, आ छोटू, आ, आ, आ। बहुत अच्छा लइका गा, बहुत एकर बानी मोला इतना आनंद आइस, बता तो। गणेश भगवान की, गणेश भगवान की, रिद्धि सिद्धि देवैया की। हाँ गुड्डू, वाह, वाह, वाह। इतना सुंदर, दिल खुश कर दिस। गाड़ी में आ रहिस, इतना बढ़िया बात करिस मोर संग। हालेलुया। तोर बारे समान से भांचा सन दिखत हस मोर। ऊपर आन, ऊपर, अउ सीढ़ी हे, का तो सीढ़ी, ओतरी छे? हाँ, ठीक है। तोर का नाम है? शिवम, वाह। सत्यम शिवम। ओ सत्यम। वाह, तो बिहाव हो गे? नहीं हो। बहुत अच्छा काम कर, बिहाव नहीं करते कर से इनकम रुक गया। तोर बर रिस्पेक्ट, सम्मान, स्पेलिंग मत पूछना। तोर पापा का नाम है? कौशल सिन्हा। कहाँ है तोर पापा? हाँ, तोर पापा बिहाव हो गे? नहीं काका साहब, ये हमर जीजा ल पान खाए बर 20 रुपया। तोर बर। तोर मम्मी का नाम? लता बहू सिन्हा छुई ना? हमर दीदी पान खाए बर 20 रुपया। एक सवाल पूछों गुड्डू, ओकर पहले ते नाचबे। नाचना हे, 100 रुपया दूहूं तोला। हमर बाबूजी भूषण लाल साहू और माँ सविता के तरफ से 100 रुपया, ये तोर बर। नाचना है, ठीक है? मैं जैसने कहूँ वैसे नाचना है। सन्ना ना नन्ना हो नन्ना मोरे नन्ना, सन्ना ना नन्ना हो नन्ना मोरे नन्ना, सन्ना ना नन्ना हो नन्ना मोरे ये बेंजो वाला बंद कर। वाह भाई वाह। जबरदस्त, वाह, हालेलुया। अब मैं जैसे नाचे ल कहूँ वैसे नाचे भांचा, एक हाथ उठा, दोनों हाथ उठा, अब दोनों गोड़ ल उठा। नहीं उठे, नहीं उठे, महूँ जानथों नहीं उठे। चल दोनों हाथ ल उठा, ऐसे कर, दू ठो उंगली ल ऐसे उठा, अब ऐसे ऐसे करके देख, मामला ठीक है। अब नाच। नन्ना ना नन्ना हो नन्ना। देख के हाथ में नीचे मत निकल गई। 51 रुपया। तोर बर। बता गुड्डू, एक सवाल पूछबो, ये सवाल के जवाब देबे हमर गांव के सरपंच सीमा हुकुम चंद। हकीम, हाँ, सीमा हुकुम चंद हकीम। 100 रुपया। बता सवाल, 100 रुपया तोर देबो। एती ल बघवा ही, कोन ही बहिनी हो? एती ल बघवा ही, एती ल भालू ही, एती ल बघवा, एती ले। तोर पता है गुड्डू, भालू के थुकुल में का होथे? जहर होथे। का होथे? ए बच्चा, कभी भी सोहपुर में भालू आए, अगर कोई जगह थूके, मत चाटना, जहर होथे, आदमी मर सकथे। एती ल भलवा ही, एती ल बघवा ही, केती भागबे, जल्दी बता, केती भागबे, एती भागबे, एती भागबे, एती भागबे, इशारा कर ना। डरपोक ना। मोर भांचा हो के डराबे। सुन भांचा, गब्बर सिंह ये कह के गया, जो डर गया, वो मर गया। भले ते डराबे गुड्डू, हम नी डरन, काबर? वो बघवा नहीं, माटी के। वापिस दे 100, गलत बोल परे गुड्डू। 100 रुपया वापिस कर ना, गलत बोल परे। 100 रुपया ला, 100 रुपया ला। बाकी रखे ला, रखे ला, रखे ला। कौन बनेगा? नहीं, रोड़पति। दूसरा सवाल गुड्डू, ये सवाल के जवाब देबे। हमर शिवेन साहू, वेद प्रकाश साहू, गायत्री और योगेश्वरी के तरफ से 51 रुपया बांटा। बता, 10 ठो केरा हे, केरा ल बेंदरा दिखत हे, लेकिन बेंदरा केरा ल नी खात हे, काबर नी खात हे? का प्लास्टिक के? केरा? केरा ओरिजिनल हे, बेंदरा भी ओरिजिनल हे, बेंदरा के मूड नहीं हे। वापिस दे 20 रुपया, 20, 20, मात्र 20। कौन बनेगा? करोड़ नहीं, रोड। तीसरा सवाल के जवाब देबे, हमर शिव भक्तगण जिन 3 वर्ष से श्री शिवाय नमस्तुभ्यम शिव महापुराण कथा करात हे, ओकर तरफ से 100 रुपया। बता, साबुन में नहाना चाहिए कि शैम्पू में नहाना चाहिए? दोनों में नहाना चाहिए कि माटी में नहाना चाहिए, निरमा में नहाना चाहिए? कतको गंदा कपड़ा साफ हो जाथे आदमी, वापिस दे 50। कौन बनेगा रोड़पति? अब बता, तरिया में नहाना चाहिए कि नदिया में नहाना चाहिए? तरिया में कि नदिया में? जल्दी बता। तरिया कथे, पानी मोर बाबा नहीं, पानी में नहाना चाहिए। वापिस दे 100। कौन बनेगा रोड़पति? ए गुड्डू, भले तरिया मत नहा, नदिया मत नहा, साबुन में मत नहा, शैम्पू मत नहा, लेकिन सोनपुर गांव के सियान मन कथे का, जेन आदमी सत्संग में नहा लेथे, ओकर ले उज्जर कोनो नहीं हो सके, ओकर ले उज्जर कोनो नहीं हो सके। एक सवाल पूछबो अउ जबरदस्त नाचबे हमर मानस मंडली की तरफ से। ये बैंड वाला बंद कर। 20 रुपया। वाह। ताली बजा। अतका पान तो सतनाम भाई मन नहीं नाचे, जितना पान हे सिन्हा हो के नाचत हे। आखिरी सवाल। ए गुड्डू, ते दिमाग देबे ला, ठीक हे? हव, चिंगम खा, हव का, तोर कर हावे? हव का, चल, ते गाड़ी चलावत हस, ओ बताही तोर दिमाग। ते गाड़ी चलावत हस, तोर गाड़ी के आगू म कुकुर आगे, भैंसा आगे, सूरा आगे, सबसे पहली काला मारबे? ब्रेक। वाह, मतलब क्या दिमाग वाला मिलिस तोर बार। ते गाड़ी चलावत हस, तोर गाड़ी के आगू म कुकुर आगे, भैंसा आगे, सूरा आगे, सबसे पहली काला मारबे? जोर से बता ना, हैं? तो दिमाग बता के काला मारबे ते ह? ओ दिमाग के सहारा ले ना। का कहा तू? ब्रेक, का मारबे? ब्रेक। ए गुड्डू, तोर गाड़ी के ब्रेक ल अपन हाथ से मैं खुद फेल करे हूँ। कहाँ ले ब्रेक लगी? वापिस दे पूरा पैसा। कौन बनेगा? के पैसा बाँचिस? नहीं बाँचिस। खाली आए हैं, खाली जाएंगे। सब मोह माया है, अब नाच तोर कर कुछ नहीं बाँचिस। पैसा होने के बाद तो दुनिया भी नाचती है। आदमी बर्बाद हो जाए अगर वो नाचता दिखाई दे, याद रखना, उससे बढ़कर बादशाह कोई नहीं हो सकता। सब कुछ बर्बाद होने के बाद भी जो मुस्कुराना जानता हो, उससे बढ़कर शहंशाह कोई नहीं हो सकता। चुनाव हारने के बाद भी, चुनाव हारने के बाद भी चुनाव हारने वाला व्यक्ति जीतने वाला व्यक्ति के पास जाकर के मुस्कुरा दे, वो जीतने वाला भी चुनाव जीतकर वहीं दिल से हार जाता है। एक सवाल अउ पूछबो गुड्डू, ओकर बाद सबो पैसा के झोंक के जाबे। एक बार अउ नाच, मैं बेंजो वाला बंद करा के तोर पैसा दूंगी। चल नाच। तै बरत रे बाबा, रावण ला कोन मारिस? हाँ, वाह, ये भांचा बर जोरदार ताली बजा दो। ये सबो पइसा तोर बर भांचा। रावण ला राम मारिस कहाथे, ये सबो पइसा तोर बर। सम्मान से ताली बजाओ, सबो पइसा मिलही। झोंक ला गुड्डू। अउ गुड्डू, वो सबो पइसा ला तोर माता पिता के नाम से श्रद्धा से रामायण निकाल। रामायण, ये आर्गन, ये रामायण। चढ़ा दे, पाँव पर देवे, पाँव पर देवे, पाँव पर देवे। वाह, ये हरे हीरो, इही हरे बादशाह। एकर बर जोरदार ताली बजाओ। घर कमल से निवेदन करों, एकर नाम शिवाय नहीं, शिवम नहीं, एला बादशाह कहो। शिवम भी कह सकते हो, ओकर से बड़े बादशाह नहीं हो सकते। सब परीक्षा में पास हो गे। सुख के परीक्षा ले हाँसिस नहीं हे, दुख के परीक्षा ले रोइस नहीं हे। ये हमला संकेत करथे का, आदमी की जिंदगी में सुख आए बाबू रे ज्यादा हंसना नहीं, आदमी की जिंदगी में दुख आए भैया ज्यादा रोना नहीं। सुख आगे मिठाई समझ के चख ले, दुख आगे कड़वा दवाई समझ के खा ले। ये भांचा सब परीक्षा पास हो गे, ये हो भांचा तेरा। वाह, का है? आप ही दो। भूषण बाबूजी की तरफ से 100 रुपया ये गुड्डू ला, एकर नृत्य में खुश होके पंथी नृत्य में बुला लेगा बाबूजी। हाँ, हाँ, इधर ना। ये कौन गाँव रहते? मैं लगाऊं, मैं लगाऊं बाबूजी। ये रामायण वाला। इतिहास। ऊपर आ। आपका पान तो साय साय नहीं पहने से मुख्यमंत्री बनी। आ गुड्डू इरादा। पहने वाला सम्मान नहीं। इतिया बुढ़न ऊपर आ। आने वाला समय में तोर क्षेत्र के तिही विधायक होबे। काला हाथ तो ये गुड्डू विधायक नहीं बन सके, विधायक नहीं बनी, सरपंच तो बनी, हमर सीमा वहू नहीं बनी, कोतवाल तो बनही का, काकर सन, अंजोर सन, वहू नहीं बनी, चोरहा तो बनही, काकर सन। भले विधायक बनत चाहे मत बनस, सरपंच कोतवाल बनत चाहे मत बनस, चाहे सरपंच बनत चाहे मत बनस, तोर ममा के बात याद रखबे, एक अच्छा आदमी जरूर बनबे, एक सच्चा आदमी जरूर बनबे। काबर हमर गांव ला, हमर समाज ला, यहाँ तक कि भारत देश ला अच्छा आदमी के जरूरत हे। बहुत सुंदर गुड्डू, वाह। जा भांचा, जा, जा। चल नाचते हुए जा, मैं म्यूजिक बजाता हूँ। चल नाचते हुए जा। चल ना, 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 कितना सरल हे गा लइका हा। भगवान कसम, अतना सरल लइका बहुत कम व्यक्ति होथे। अब मोला लगथे, भगवान मन घलो इसने सरल होही। एकर माता पिता के चरण ला प्रणाम करत हों। धन्य हो आप, जेन इतना सरल लइका पाहो। ये परिवार बर जोरदार ताली बजना चाहिए। और आओ, आरती जलाओ, सचिव के आत्मा जलत हे। त बने कहा तू। वो बेचारा बहुत बेर के एक बात लिख के दे हे, अउ वो बात ला बोल नहीं पाहूं ना, तो आत्मा जलत हे। अब वो बात ला मैं पूरा कर देथों, नहीं तो हम ही मन ला जला दियो। बाबूजी देख तो कागज गिर गए, नहीं पैसा मांग ली हमन ला। और कैसे कर सचिव भैया? पैसा दे हे, तेल जानो तो, लेकिन नाम नहीं मिलत हे मोला। नहीं। और मंच में हमर बीच में आदरणीय शिक्षक महोदय जी हे, ठाकुर गुरु जी से निवेदन करों, आप मंच तक चल के आओ, आपके सम्मान करना चाहत हे हमर सचिव भैया हा। शिक्षक बर जोरदार ताली बजना चाहिए। एक शिक्षक महान कब होता है? एक शिक्षक महान तब नहीं होता जब उसका पढ़ाया हुआ बच्चा डॉक्टर बनता है। एक शिक्षक महान तब नहीं होता जब उसका पढ़ाया हुआ बच्चा इंजीनियर बनता है। शिक्षक महान कब होता है? शिक्षक महान तब होता है जब अपने पढ़ाए हुए बच्चे को ईमानदार बनाता है, ईमानदार बनाता हो, ईमानदार बनाता हो। और चाहे अपन पढ़ाए लिखल कुछ बनाओ, चाहे मत बनाओ, लेकिन ईमानदार बनाना। विधायक मत बनाओ, राजनेता मत बनाओ, लेकिन ईमानदार बनाओ। शिक्षक के सम्मान हमर सचिव महोदय जी की तरफ से होना है। और साथ ही बाबूजी परम सम्मानी भूषण लाल साहू जी के माध्यम से होना है ये हार और तिलक लगा के सम्मान शिक्षक के लिए। शिक्षक न पद होता है, न पेशा होता है। शिक्षक न पद है, न पेशा है। शिक्षक न पद है, न पेशा है, न व्यवसाय है, ना ही गृहस्थी चलाने वाली कोई आय है। शिक्षक सभी धर्मों से ऊंचा धर्म है, मा फलेषु कदाचन वाला कर्म है। हाँ, अगर देखोगे तो अनेकों कमी नजर आएगी, आपके आसपास जैसी खूबसूरत नजर आएगी, लेकिन यकीन मानो, शिक्षक जब अपनी भूमिका में होता है तो जमीन पर होकर भी वो आसमान को छूता है। और आदरणीय सर जी, एक लाइन आपके लिए कहे बर जात हूँ। एक शिक्षक ने कहा, सुंदर सुर सजाने को साज बनाता हूँ, इन नौसिखिए परिंदों को बाज बनाता हूँ, चुपचाप सुनता हूँ शिकायतें सबकी, तब दुनिया बदलने की आवाज बनाता हूँ। बनाए कोई चांद पर बुर्जे खलीफा, अरे मैं तो इन कच्ची ईंटों से ही ताज बनाता हूँ। इसलिए वेदों ने गाया, हे गुरुदेव, जब आप किसी का भ्रम दूर करते हैं तो ब्रह्मा लगते हैं, शंका दूर करके शंकर लगते हैं, विष दूर करके विष्णु लगते हैं, मोह दूर करके मोहन लगते हैं, दुर्गति दूर करके दुर्गा लगते हैं। और हे गुरुदेव, जब आप किसी का गुरूर दूर करते हैं तो साक्षात गुरुदेव भगवान लगते हैं। इसलिए वेदों ने गाया, गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री। हम आप ला पाके गदगद हो गए। पुनः एक बात कहना चाहूँ, शिक्षक महान तब नहीं होता जब अपने पढ़ाए हुए बच्चे को मुख्यमंत्री, विधायक या कुछ और बनाता हो। शिक्षक महान तब होता है जब अपने पढ़ाए हुए बच्चे को ईमानदार बनाता हो, ईमानदार बनाता हो, ईमानदार बनाता हो। आओ, आरती करबो, महुदा वाले मन के आत्मा जरा सोहर नाचबो। विश्राम यादव महुदा वाले की तरफ से 100 रुपया, आरती जलाओ बाबूजी। मानस साहू 51 रुपया, तोसी साहू, पुष्पेंद्र गरिमा, पप्पू काव्यांश मामा भांचा की तरफ से 56 रुपया, देविशा साहू 21 रुपया, बागतराई, शिवम सिन्हा, वाह, महुदा वाले, मिताली सिन्हा, लता सिन्हा 51 रुपया, गांव के नाम झीट, राहुल साहू 20 रुपया, जोधा अकबर की तरफ से 10 रुपया, अश्वनी साहू 100 रुपया, स्वर्गीय श्री मोतीराम की स्मृति में परिवार के द्वारा 51 रुपया, चुरामन के द्वारा सोम साहू 21 रुपया। भाग में जे बचथे तेला का कथे? हाँ, शेष के तरफ से 100 रुपया। जुलुम वाले लड़की ठेकेदार, लकड़ी ठेकेदार, लकड़ी टाइल्स ठेकेदार, लकड़ी बिल्डिंग ठेकेदार के घर ला बनाने वाला। देखो, ये घर ला बनाने वाला है, दुनिया में घर ला बिगाड़ने वाला के कमी। याद रखना, घर ला बिगाड़ने वाला से अच्छा घर ला बनाने वाला होथे। आपसे भी निवेदन, आप भी कोई काम करना तो घर ला बिगाड़े काम मत करना, घर ला बनाए काम करना। काबर एक घर ला बनाए बर न जाने कतका बरस लगथे, एक घर ला टूटे बर एक घड़ी नहीं लगे। जोरदार ताली बजा के शेष कुमार साहू बर जोरदार ताली बजा दो। और आओ, शंकर साहू 100 रुपया, और साईं बाबा के गीत कहाथे, सबका मालिक, सबका, कहाँ एक हो, सबका मालिक दो, एक साईं बाबा, अब एक आदमी स्वयं, आदमी दारू पीथे, वो कही सबका मालिक एक, साईं बाबा पिलावत हे, ऐसे थोड़ी हुई। सबका मालिक दो, एक आदमी स्वयं और एक तोला का बलि मैं देवंव दाई, नी गा सकों, हाथ ते गा सकथे भाई, सबको का बलि, लेकिन डोकरा मरत मरत बचे। आखिरी में गा देबो ये गीत ला। जानवी साहू, सानवी हिरवानी 51 रुपया, और अंडा चिला वाले की तरफ से 100 रुपया। सब बर दुआ मांगत हन, अंडा चिला वाले बर का बोला, भगवान आपके साथ कुछ भी करे, अपने को तो खाओ से मतलब। इस कदर जो आपको हंसा रहा हूं मैं, ये न समझना कि कोई रिश्ता बना रहा हूं मैं। स्वार्थी हूं और स्वार्थ है मेरा, बस अपनी अर्थी के पीछे चलने वालों की तादाद बढ़ा रहा हूं। चलो, खड़े हो जाओ। भगत राम साहू, आपके तरफ से 100 रुपया। चलो, पैसा बोलथे का, तभी नहीं बोले, आरती करो, फिर बाद में बोलेंगे। चलो। तोर बर ऐसे मत कर, बच्चा से तोर बर सम्मान से जी, आपके लिए, आपके हरे, आपके हरे, सम्मान से, ऐसे मत करो। अउ चढ़ा के सौंक मम्मी 200 रुपया मांग के ला। नहीं, दीदी, हाथ जोड़ के निवेदन हे, इतना सीधा सादा लड़का ला मत बिगाड़ो। पैसा ओकर को मिलेगा, आधा लवा दूसरा ला मिले हे, दूसरा के आत्मा खौलत हे। चलो। दाई, ए दाई, उठ ना दाई। आरती में मत उठ, तबीयत ठीक नहीं हे। ते उठ जबे, हमेशा के लिए उठ सकता। मत उठ दाई, तबीयत ठीक नहीं हे माँ, मत उठ ना। तबीयत ठीक नहीं हे माँ, मत उठ। तकलीफ। चलो, पूरा परिवार से निवेदन हे, शिवेंद्र साहू, बाबूजी आप मन सामने चल जाओ। पूरा परिवार एक मन वाहक कर ले, आरती उतारू शिव भगवान कर, भगवान भोलेनाथ जी का, शिव वेद प्रकाश, पूरा परिवार और बाबू स्वर्गीय देवलाल साहू से भी निवेदन करूं, आप भी आओ। ऊपर से ही ना आशीर्वाद दे बर का करा हाथ। हमर हिंदू मन में जब कोनो देह त्याग करके चल देथे तो पितर भगवान हो सकथे। वो निवेदन हे, आओ बाबू, आ, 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 बाबू, आ। हाँ, पितर भगवान होथे, तक आ बाबू, आ। चलो।